ಮಳೆಗಾಲದಲ್ಲಿ ಕಡಲ ಅಲೆಗಳ ಅಬ್ಬರ ಹೆಚ್ಚಾಗಿರುವುದರಿಂದ ಅಲೆಗಳು ಸಮುದ್ರದೊಳಗಿನ ಕಸ ಕಡ್ಡಿ ತ್ಯಾಜ್ಯಗಳನ್ನು ತೀರಕ್ಕೆ ತಂದು ಎಸೆಯುವುದು ಸಾಮಾನ್ಯ ಸಂಗತಿ. ಇದೀಗ ಮಲ್ಪೆ ಬೀಚ್ನಲ್ಲಿ ಹೇರಳ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಕಸ ಬಿದ್ದಿದೆ. ಮಲ್ಪೆ ಸಿವಾಕ್ನಿಂದ ಬೀಚ್ವರೆಗೂ ಹರಡಿಕೊಂಡಿದೆ. ಕೆಲವೆಡೆ ದಪ್ಪ ದಪ್ಪ ಪದರಾಗಿ ಬಿದ್ದಿದೆ. ಇದರಲ್ಲಿ ಕೊಳೆತ ಗಿಡ ಮರಗಳ ಎಲೆಗಳು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲದೆ ನಾನಾ ರೀತಿಯ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ವಸ್ತುಗಳು ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಸೇರಿರುವುದು ಜನರಲ್ಲಿ ಆತಂಕ ಮೂಡಿಸಿದೆ. ಇತ್ತೀಚೆಗೆ ಸುರಿದ ಭಾರಿ ಮಳೆಯಿಂದಾಗಿ ಈ ತ್ಯಾಜ್ಯಗಳು ನದಿ ನೀರಿನೊಂದಿಗೆ ಸಮುದ್ರ ಸೇರಿತ್ತು. ಈಗ ಸಮುದ್ರ ಅಬ್ಬರದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಸಾಗರ ಗರ್ಭ ಸೇರಿದಂತಹ ಎಲ್ಲಾ ಕಸಕಡ್ಡಿಗಳು ಮಲ್ಪೆ ಬೀಚ್ ಕಡಲ ತೀರದಲ್ಲಿ ರಾಶಿಯಾಗಿ ಬಿದ್ದಿದೆ. ಹತ್ತಾರು ವರ್ಷ ಕರಗದ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ತ್ಯಾಜ್ಯಗಳು ಕಡಲಿನಲ್ಲಿ ಹಲವಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಸಂಗ್ರಹವಾಗಿ ಕಡಲ ಪರಿಸರವನ್ನ ಸಂಪೂರ್ಣ ಹಾಳು ಮಾಡ್ತಾ ಇವೆ ಎಂಬುದು ಪರಿಸರ ಪ್ರಿಯರ ಆರೋಪ. ಪ್ರವಾಸಿಗರು ತಂಪು ಪಾನೀಯ ಮತ್ತು ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ಬಾಟಲಿಗಳನ್ನು ತರುವುದು ಸಾಮಾನ್ಯವಾಗಿದ್ದು, ಖಾಲಿ ಬಾಟಲಿಗಳನ್ನು ಅಲ್ಲೇ ಎಸೆದು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕಡಲ ಪರಿಸರದ ಬಗ್ಗೆ ಪ್ರವಾಸಿಗರು ಕಾಳಜಿ ಬೇಕು ಎಂಬುದು ನಾಗರಿಕರ ಆಗ್ರಹ ಆಗಿದೆ. ಸಮುದ್ರದಲ್ಲಿ ಮೀನಿನ ಬಲೆಗೆ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ತ್ಯಾಜ್ಯಗಳು ಸಿಲುಕ್ತಾ ಇದೆ ಎನ್ನಲಾಗ್ತಾ ಇದೆ. ಕೆಲವೊಂದು ಸಲ ಮೀನುಗಾರಿಕೆ ನಡೆಸುವಾಗ ಮೀನಿಗಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ತ್ಯಾಜ್ಯಗಳೇ ಬಲೆಗೆ ಬೀಳುತ್ತೆ ಎನ್ನುತ್ತಾರೆ ಮೀನುಗಾರರು. ಇದರಿಂದ ಮೀನುಗಾರರಿಗೆ ತೊಂದರೆಯಾಗ್ತಾ ಇದೆ. ಇಷ್ಟೊಂದು ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಬಗ್ಗೆ ಜಾಗೃತಿ ಮೂಡಿಸ್ತಾ ಇದ್ರೂ ಕೂಡ ಜನರ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯದಿಂದಾಗಿ ಸಮುದ್ರದಲ್ಲಿ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಸಿಗ್ತಾ ಇರುವುದು ಆತಂಕಕಾರಿ ವಿಚಾರವಾಗಿದೆ. ನಾವು ದೂರನಿಂದ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರ್ತೇವೆ, ಆದರೆ ಇಲ್ಲಿನ ಕಸಕಡ್ಡಿ ತ್ಯಾಜ್ಯ ನೋಡಿ ಬೇಸರ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಬೀಚ್ ಕ್ಲೀನ್ ಇಡಲು ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು ಎನ್ನುತ್ತಾರೆ ಪ್ರವಾಸಿಗರು. अब तो हम फर्स्ट टाइम हैदराबाद से आए उडुपी पूरा देखने के लिए, पर यहाँ का कचरा और सब देखे नीटनेस भी तो कुछ भी नहीं है. बैड स्मेल और कचरा देखकर बहुत अपसेट हो गए हम, और उधर पानी में भी जाने नहीं दे रहे. अब तो बहुत अपसेट की बात है. क्यों मतलब इतना दूर से आए तो एंजॉयमेंट तो बहुत ज़रूरी है ना. कुछ तो कुछ इसका ये करना पड़ेगा. सेफ्टी कॉशंस और सब देखकर हमको पब्लिक को जाने के दिए तो हम भी बहुत हैप्पी फील होते हैं ना. क्लीनिंग तो बहुत गंदा है. क्लीनिनेस रहे तो और बहुत अच्छा टूरिस्ट प्लेस हो जाता है. मतलब पब्लिक को भी बहुत हैप्पी फील होगा. बैठने के लिए भी थोड़ा चेयर्स ऐसा लगाने से पीपल दूर से बैठ के भी एंजॉय करते हैं. और कुछ बैठने के लिए भी सीट्स अवेलेबल नहीं है और गंदा, और देखकर इंटरेस्ट नहीं दिखाते लोग. हम राजस्थान से आए हैं और ये अभी बीच घूमने आए थे, पर ये बीच अभी खुला हुआ भी नहीं है और क्लीन भी काफ़ी ज़्यादा डर्टी हो रखा है. गंदगी बहुत ज़्यादा है और हम मतलब कहीं अंदर भी नहीं जा पा रहे. हम कुछ बाहर से ही एक्सप्लोर करना पड़ रहा है. इतना दूर से आने के बाद भी हम इंजॉय नहीं कर पा रहे हैं. हम लोग राजस्थान से आए हैं उडुपी को एक्सप्लोर करने के लिए, पर जब हम यहाँ पे आए तो हमने बीच देखा है और बीच बहुत गंदा है. चारों तरफ कचरा बिखरा हुआ है और प्लास्टिक और सारा प्लास्टिक कैंस, बियर की बोतल्स और सारा कुछ है. तो ये बीच क्लीन नहीं होने की वजह से हम लोग बीच के पास पानी के पास भी नहीं जा पा रहे हैं. तो ये बीच अगर क्लीन होता तो हम लोग एंजॉय भी कर पाते. तो इतना दूर से आना हमको वर्थ नहीं लग रहा है. हमने ऐसे यूट्यूब वगैरह पे देखा तो यहाँ पे बीच वगैरह पे बहुत सुंदर थे और यहाँ पे जाने भी नहीं दे रहे हैं, तो थोड़ा
हाँ, प्लास्टिक बॉटल्स वगैरह भी यहाँ पे बहुत ज़्यादा गंदगी वगैरह हो रही है तो हमने मतलब हम लोग यहाँ घूमने आए हैं उडुपी के बीचेस के बारे में हमने काफ़ी सुना है कि वहाँ साफ़ सुथरा और क्लीन है और काफ़ी अच्छे बीचेस है, लेकिन जब हम यहाँ आए तो हमने देखा कि यहाँ कुछ भी अच्छा नहीं है और यहाँ जगह जगह प्लास्टिक्स, ये कचरा और ये जो ड्रिंक करके जो बॉटल्स वगैरह ये सब यहाँ जगह जगह पर गिरा रखी है, जो कि बच्चों के लिए अच्छा नहीं है।